सावित्री बट पूजा महिला जगत में प्राचीन काल ले कीर्तिमान हावे, जहां महिला वर्ग मन अपन प्राण परमेश्वर के उज्जवल भविष्य, दीर्घायु के कामना ल लेकर के मनोकामना पूर्ण करे के खातिर में निर्जला व्रत उपवास धारण करके पति देव के रक्षा करे के खातिर म इष्ट देव ले गोहार करत हें। जहां प्राचीन काल ग्रंथ के परंपरा ल पिरोत हुए आज महिला वर्ग मन अपन पति के प्राण के रक्षा के लंबी उम्र के कामना ल लेकर के दुआ मांगत हे। जहां ताजा उदाहरण ह आज रायगढ़ शहर के दक्षिणी क्षेत्र में ग्राम गंवई में महिला वर्ग के सावित्री बट पूजा आराध्य के रूप में देखा गिस, जहां बिहना बेरा ले उपवास धास राख करके बट पूजा के खातिर म महिला समूह मन के आना जाना हर लगे रिहिस, जहां रायगढ़ क्षेत्र के कोड़ातरई के आसपास के गंवई एरिया में उपासिन मन के जोर हर बने रिहिस, जहां सावित्री बट पूजा में महिला वर्ग के प्रति दुनिया में विख्यात हावे, जहां सती के द्वारा म पति के रक्षा के खातिर प्रार्थना करके इष्ट देव ल गोहार लगाथे, जहां सावित्री बट पूजा हर महिला जगत में एक कीर्तिमान बने हे, जहां महिला वर्ग अपन प्राण परमेश्वर के उज्जवल भविष्य कामना, दीर्घायु होय के मनोकामना ल लेकर के पूजन पाठ आदि ल करके गोहार ल लगावत हे। भगवान ला और सत्यवान और सावित्री ला, हाँ, अपन के पति के लंबा उम्र के, हाँ, वरदान मांगे बर आए हन। हाँ, हाँ। और अखंड सौभाग्यवती के वरदान मांगे बर एठी पूजा करत हन हमन। हाँ, हाँ। व्रत, उपवास हन अउ अपन पति के लंबी उम्र बर, सावित्री सत्यवान, जिसने सावित्री ह सत्यवान बर पूजा करके यमराज करा ले अपन पति के प्राण के रक्षा बर व्रत करे रिहिस, तिसने हमू अपन पति के लंबी उम्र बर अउ स्वस्थ रहे, इसने करके मनोकामना करके पूजा करे। ठीक। हाँ। अमावस्या तिथि आज। हाँ। आज वट सावित्री के व्रत रख के, हाँ, सब महिला वट वृक्ष के पूजा करके सावित्री सत्यवान जैसे एक आदर बनीन, इसने आपन अपन के पति के लंबी आयु, ओमन के स्वस्थ जीवन बर कामना करके अखंड सौभाग्यवती के वरदान बर हमन आज व्रत रखे हन और निर्जला व्रत और ओमन के पति के पूजा करके फिर व्रत तोड़थन। ठीक।